सुणै है के? कड़ै रहगी? के बिजली पड़गी रै। कित रहगी? आ भी जा इबे। दो काम हो घर में, वे भी टाइम सिर कोनी होंदे। क्या हो गया? टिफिन पैक हो गया? अर टिफिन नै तो पाछै देखिए, ये कपड़े प्रेस तो ही कोनी हो रही। तन्नै नू कोनी बेरा के मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ अर किस टाइम जाणा हो है, कही कोनी जा के तेरे पे। शालू, शालू। कोनी सुणै, कानां पर कै मारण लाग रही सै। के बात जीजी, घर में रह कै नै एक यो काम भी कोन्या होता के थारे तै? इस खातर भी भीख मांगणी पड़ेगी अक म्हारा यो काम करके दे द्यो। तन्नै नू बेरा है अच्छी तरियां, तेरा जेठ सवेरे पहले ड्यूटी पर जावै है। आप तो पैसर पक्का नाज खा के पड़ जाओ ऊपर नै पाछा करके नै, और भी काम पर जाते होंगे, उन खातर टिफिन भी बनाणा होया करै, बनाया तन्नै? काजल, इतनी छोह में क्यों आ रही है? रोटी तो बण रही है, टिप्पन में तू घालणी है, तू घाल दे। मैं जोत बत्ती करूँ थी, मंदिर में तै उठ कै आई हूँ इब। इतनी भगतणी पाकण की तो कोई जरूरत सै कोन्या। जो घर के काम है ना, उनमें ध्यान दे लिया कर। यो भूखा जावैगा इब, टिप्पन पैक करके नहीं दे सकती, पाछै कर लेती जोत बत्ती। जितना मेरे पे बणै है ना काजल, सारा काम करूँ हूँ मैं, और कोशिश या करूँ कि टेम तै हो जा, पर एकली जणी के के करेगी? न्यू तो देख ले तू, हैं? मेरा धणी पैरां पे कोन्या, उसकी भी 70 चीज करणी पड़ै है मन्नै, 70 काम निपटाणे पड़ै हैं सवेरे पहले, दवाई पाणी, खाणा पीणा। आई थोड़ा बहुत तो तू भी कर सकै है, और नहीं तो अपणा आदमी का टिफिन तो पैक कर सकै है। या जो इतनी जुबान चाल रही है, रोज गचड़ गचड़ जो अनाज खाओ हो ना, तेरे लोग की दवाई आवै है, वे हिस्से के रुपयां की आवै है। खड़ी खड़ी बात तो तन्नै सारी मार दी, नू कोन्या होया इतनी देर में तू टिफिन पैक कर ल्यावैगी। एक बात बताऊं भाई, या जुबान चलाओ ना, इसतै बढ़िया हाथ चला लिया करो, जो टाइम सिर काम हो जा सारा। अरे यो भगवान अर तेरा धणी किते जावैं कोन्या थे, आड़ै थे, पाछै कर ले रे इनका, मेरा काम भी जरूरी है। अरे कपड़े तै प्रेस कोनी हो रही। तो या बात अपणी लुगाई नै समझाओ, वा ब्याही आ रही है थारै। अच्छा, सारा दिन ये काम करी जा, महारानी की ढाल बैठी रह। एक मिनट रुक जा, जिसे लक्षण पहलां थे ना, उसे लक्षण मतना राखै। उड़ै तो माँ थी बेचारी, क्यूकरे नै क्यूकर ओट लिया करती, आड़ै कोए कोन्या ओटै। नाते में भी तेरे तै बड़ी लागूं हूँ मैं, जेठानी सूं, इतनी तो बात माननी ए पड़ेगी। उड़ै भी मैं करया करती अर काम आड़ै भी मैं करूँ, ना कदे माँ नै करया अर ना तू करती। तो फिर के शान करै, काम तो करणा पड़ेगा। तो अपणे हक का करूँ बेबे, अर हक तै फालतू करूँ। हक तै फालतू ए करणा पड़ेगा, क्योंकि इसकी जो तनख्वाह है ना, वा आधे तै फालतू तेरे लूचरे बटेऊ में जा है। एक बात बताऊं काजल, सारी सुणूं मैं ओछी माड़ी, पर अपणे धणी खातर ये बात नहीं सुणूंगी। हद में रह के बोल। जुबान तो तेरी घणी चालण लागी, अर आड़ै आकै फालतू मन्नै दिखण लाग रही है। टपर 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 टपर, भीतर हो ले अर होकै काम कर ले, चली जा, जा। काम की ना कह इसतै, आराम की कह दे, आराम कर लेगी। अरे सोनी, तू कित्ते तै कोनी ना, यो काम नहीं करै। मैं न्यू कहूँ, इसकी तो आंखें आंख इतनी बोलण लागी बे, मैं के पीण नै हो जा है। टिफिन पैक कर ल्या मिनट के चौथे हिस्से में, ना बता तो दूंगी तन्नै के तू है अर के मैं हूँ। चाला कर राख्या है, अर सर पै तो या तन्नै बैठा ली। मन्नै डोल इसा लागै है, तन्नै भाण की मेर आण लागी, जिब्बे तू इसतै काम की कोनी कहंदी। सही कहवै है, अड़ै 10 मिनट खड़ी होकै नै मन्नै रामायण का पाठ पढ़या है, जबकि उसतै नू कहण लाग रही हूँ, टिफिन पैक कर ले, काम कर ले, काम कर ले, पर ना, घर का सारा भांडा मेरे सर पे ल्याकै फोड़ना। फिर वा क्या टिफिन है? 10 मिनट आध घंटा जो तन्नै खराब करया है, इब तो इतना आया है। जा, ऑफिस में जाके किमे ले लिए, उड़ै किमे ढूस्या जा ना तो ढूस लिए, किमे कोनी आवै इब तेरा। जा चल्या जा, इब और लेट करेगा। बैग तो ल्या दे, ना मैं आप ले आऊंगा। सारयां नै कती छाती पे छड़ा गेर राख्या है। दो घड़ी चैन तै आँख मीचूं, आकै नै नू कर ले, इब नू कर ले, इब इनके टिप्पन की रामायण महाभारत भी मैं सुलझाऊंगी। ले ल्या दे ना रोटी। ले आई के? गोली भी ले आई? हाँ, खाट पे बैठे हो के? ना, कुर्सी पे खा लूंगा। ले। बैठ जा। बैठ रही हूँ, काम पड़्या सारा। सारे दिन काम काम, कभी नहीं लागे रहा करै। बैठ भी जाया करै कोई घड़ी। मन्नै आराम कौन करण दे है? जिसका धणी ठीक ना हो ना, वो अपणे पैरां पे ना हो, उस लुगाई की कड़ै इज्जत ना होया करै, ना तो परिवार में अर ना अपणे घर में। क्यों? तेरे तै किसने के कह दी? कौन कोनी करदा तेरी इज्जत? मेरी इज्जत नै कड़ै जगह है इस घर में। मेरी खुद की बाण है, वा ए मेरे तै पैड़ मिटाण लाग रही। एक बात बताओ, के लागै तमनै? मैं काम ना करती? अक तेरे घरक्यां की सेवा पाणी ना करती। हाँ, तो कौन कहवै है तेरे तै ये सारी बात है? काम करण लाग रही है तू, सारा घर का काम भी करै सै, घरक्यां नै भी संभालै है, मेरी भी सेवा पाणी करै है। फेर यो मेरा काम करोड़ा काजल नै अर उसका धणी नै क्यों ना दिखता है? वे क्यों इस घर में इतने खुले छोड़ राखे? सारा काम करो आगा आगा। अर फेर ताने के, तेरा धणी नू है, मेरा धणी कमावै है, सारा कदे नौकर भी ना इतना दुखी हो जितना इस घर में मैं दुखी हूँ। खुले तो नू छूट रहे हैं सामी, क्योंकि मेरे बस का तो देख किमे सै कोनी करणा। माँ सै बेचारी, बूढ़ी लुगाई सै, उस पर थोड़ा मोड़ा किमे बणै है वा कर ले है। कमाणिया धमाणिया तो संदीप ए सै, और कमाणिया धमाणिया तो के सै, घर की फैक्ट्री सै। घर की फैक्ट्री में क्यां का रुपया मरोड़ दिखावा होवै, सीरका होगा सब किमे, आगे भी पहले न्यारे न्यारे हो गए। हमने तो किमे मानते हैं कोनी अगले, अर ना मानते मन्ने। मेरी ये बाण दुश्मन बणी बैठी है। अर तेरा भाई, वो तो नू सोचै मैं हूँ करता धरता भी, अर ये सारे गुलामी करें मेरी। संदीप तो पहले इसा कोनी था स्याणी, या भाभी आई है ना, जिद पाछे इसा बर्ताव करण लग गया है। भगवान जाणे दिमाग में के बड़ रहा है इसका। स्याणा, बहुत दाबूं मन की बात, पर कई कई बै तो इसा जी करै, छोड़ के सब किमे गोली गाली खा ल्यूं। अरे पहले नू सोच्या करती, उड़ै माँ दुखी राख्या करती नै, मखा ब्याह पाछे तो दिन सोळे आवैंगे, अगले तो मन्नै समझेंगे। पर नू ना बेरा था, दोनुआं नै एक घर में ब्याहवैंगी। अर इस काजल का जिंदगी भर का छापा ही रहेगा मेरे पर तो। हरामजादी तै न्यू कही थी, मखा बेबे वो गोबर नै संगवा आ, डांगर बंध जाएंगे। या शालू है ना, इसनै चौरा कै कटवा दूं मैं, हाथे में देवा दूं। ओ तेरी के, ये गऊ की जाई भी बाहर बंध री रै। अरे खप्पर भरणी, रोज उरत रह अगले पाछल्यां नै। ना रै दूसरे भरोसे कुछ काम नहीं होता। मैं तो नाट्या था उस टाइम पे ब्याह नै, पर तेरी माँ ए जिद्दी करी बैठी थी। बोल्या ना, मैं तो दोनों छोरियां नै एक ए घर में ब्याहूं। सच्ची बताऊं ना स्याणी, मेरे तो इब समझ में आवै है, वा क्यों जिद्दी ला रही थी। उसनै अपणी बेटी खातर नौकराणी चाहिए थी, क्यों वा सगी सै, तू सौतेली सै उसकी। आगी माँ? आगी भाई। बैठ जा, चा ल्या ना माँ खातर। के आगी, के ना आगी, बस लाचार होगी मैं तो तेरे तै भूंडी। तो के जरूरी है माँ इतनी हांडा फिरी करनी, जब तेरी ना आसंग सै तो? कौन करेगा भाई? मेरी माँ का लोग करणा होगा, हैं? तन्नै बहुत बढ़िया बात कही। ए माँ, छो मतना आवै, मेरा आड़ै पहले दिमाग खराब हो रहा सै। क्यों, तेरे दिमाग का क्या हो गया? ले चा ले, पहले तो बताऊं। दिमाग खराब करण नै और कौन सै माँ? घर में दो ही जणे हैं दिमाग खराब करणिये। एक या भाभी, अर एक अपणा टिंगर संदीप। इननै और किमे काम कोनी। इस गेली तड़के पहले इतने घुले सैं, के जरूरी थी? भाई, सै खानाबदोश अगली। ये सारा दिन आगे आगे तो काम करै, ना काम कर दियो तो तू बता, तू तो घर नै रहै है, तन्नै तो दिखदा होगा, ले हर ताना मार दे, हाँ, काम ना करदी तू, नू ना करदी तू। तो काम तो या ए करै है घर में, वा तो पली भी ना फोड़ती। फिर? हैं? उसनै चाहिए कोन्या। अगले भाई दोनों भाण सो, बोल बतला के काम कर लियो, पर ना, इसकै ब्याह रख्या काम। या करेगी जो किमे करेगी, डांगरां का करेगी तो या करेगी, घर का करे तो या करे, काम इसकै ब्याह रख्या है। घर कै काम आली तो देखी भी जा माँ, मिल बांट के नै करी भी जा। बात बात पर मेरे ऊपर ताना मारै, बोले तेरा धणी किते तै कोनी, बोले जो यो किते तो हो, बोले कमाए नै ले, हम इतना कमावां, हम नू कमावां। बता, कमाई पर टोंट मारै सै। फेर मारी जाएंगे। अरे काम धंधा तेरे बाप नै जोड़ के दे रख्या, फैक्ट्री तेरे बाप की, इनका के लाग रहा है? किते न्यारा करके खाएंगे? इस्से घर में अन्न अर इस्से घर में पुन्न। फिर या बात उन तै कौन समझावै माँ? समझाणा हो रहा है, अपणा गोली ले, टेम पर रोटी खा, भड़क लेण की कत्ती जरूरत नहीं। मैं बैठी सूं ना थारे ताईं। ठीक सै। कहण दे दुनियादारी नै, आगे न्यू लाग रही है कुत्त्यां कै। जब बेरा पटेगा, जब खुद का किधर नौकरी पेशा करेंगे, जब कमावेंगे। ये बता, हराम की कमाई चाल रही है। हरामजादी, या बड्डी सै ना किते तै। भाई दाऊ काटिए मसाले नै, कदे पांच चार बार मार के काट छोड़ दे। वैसे दाऊ सही पैड़ पर पहुंच जाएगा। सुणै के? हाँ। कित लाग रहा है थोड़ा? कुछ ना, पैड़ का राह बनाया है मिस्त्रियां का। ये के करेंगे फिर? अरे इतने ये मसाला काट देंगे, मन्नै आड़ै जगह बणा दी, ला के पैड़ अर सांस ही काम खिंचा ए दिखेगा। दिहाड़ी ले सही है, पैसा लग गया है। अरे ये तो कर लेंगे काम, उ घर नै भी संभाल ले, हैं? वो बड्डा छोरा और बहू है, जीण ना दे रहे उसनै। वा आज भी दुखी कर राखी है शालू, रोण लाग रही है। भाई मेरे थारी या घर की फिल्म समझ में ही नहीं आती। तू भी, काल ती वा छोटली अच्छी थी, आज वा बडली भूंडी होगी। आज के कहा करे तू, कदे किसे ने सराहण लाग जा, कदे किसे ने सराहण लाग जा। देख स्याणा, इस बात का तो तन्ने भी बेरा है अर मन्ने भी बेरा है। अक कुण सी तो घर में काम करे सै अर कुण सी ना करती। मैं तो बना रखी हूँ फद्दू, ठीक है? काम तो सारा भाज भाज के छोटली करे जा है। हाँ, तो फिर के करूँ? वो बड्डे के भी तो हुकारे भरने पड़े हैं, झूठे भी अर साचे भी। जब कह दूंगी तो अगले मान के राजी कोन्या। इसे तो तक कहना अर ना कहना बराबर सै। अरे तो फिर बस चाहवै के सै, उन तै न्यू बूझ ले भाई, मन में के सै थारे, आज ती तो बाप के होटल में खा है। कब्जा, सब क्याहें पै कब्जा। रपिया धेली रहवै, वो उनकी आंट में रहवै, काम धंधा किमे करणा कोन्या। बहू उसकी बस राणी बण कर रहवै, कोई उसने काम की ना कहो बस। मन्ने के बेरा कोन्या, पागल कोन्या मैं, पर पागल बना रखी सूं। न्यू सोचे हैं अक इसकी तो चालती कोन्या घर में, सब किमे है, वो थारा ए रमला ठमला है। असल में इनका काम चाल रहा है, फोकी फोकी खाई है आज ती। अरे मैं एकला माणस के करूं, इनके घर ने सुलटूं, अक माड़ा चिणाई ने देखूं, इतनी गर्मी में आड़े मैं खड़ा गंजा सर लिए, सारे का पाणी हो गया मेरा। बता मैं के के कर लूं? जै मन्ने एक कलम चला दी सै ना, इनके दीदे बाहर आ जाएंगे दोनों के बीर मर्दां के। तब मैं न्यू कहूँ, ये तू न्यू देख ना है, वो छोटला छोरा है, बेचारा अपाहिज है, वो किमे करण का हो तो इनने बोलण का मौका ही कोनी मिल रहा है, ये क्यूकर करेगा, हैं? उस छोरे बरगा तो छोरा बोया ए कोन्या जामे। अर असल में मेरे कर्म खराब सै। और जवान बालक अर मन्ने इस तै नाटी थी उस दिन, मखा रात के टाइम पर मत लिकड़े तू बाहर, दुनिया आंधी होई नू है, पी के मूत्र चलावण लाग रही है साधना ने। उस दिन एक्सीडेंट होना था छोरे का। उन बातां ने छोड़ स्याणा, वो तो जो हो गया सो हो गया, पर आगे है ना इस बड्डे छोरे ने किमे समझा, थोड़ा बहुत तेरी मान ले तो। यो कत्ती काबू तै बाहर हो रहा है, रांड का यो गुलाम हो रहा है, वो नहीं मानता काले चोर की मर साले का। अरे तो उसने भी मैं समझा दूंगा, पर तेरा ध्यान सै ना, 15 तारीख आने हो रही है, छोरे के ऑपरेशन की डेट ले रखी, अपॉइंटमेंट डॉक्टर धोरे, सै किमे ध्यान है? अरे वो तो सै याद मेरा। हाँ। किमे छोड़ देंगे तो याद। मैं एक बार चाह बना ल्याऊँ हूँ। हाँ जा, आराम तै जाइए देख के। बना दूंगी, लेण आ जाइए। आ जाऊंगा मैं लेने। हाँ, चक्कर नहीं काटे जाएंगे जम्मा। बाबू। हाँ भाई। ये फैक्ट्री का हिसाब था, एक बार देख लो, और जो लेबर थी उनकी सैलरी बना रखी है, एक बार चेक कर लो, और जो घाटा मुनाफा है वो भी देख लो। भाई, वा बात तो ठीक सै। सैलरी तो देणी ही पड़ेगी, वा तो तू दे ही देगा। लेकिन ध्यान कद देगा तू काम में? ध्यान बाबू, मैं किमे समझ्या कोनी, ध्यान दे तो राख्या काम में, इस तै फालतू के ध्यान दूं? बढ़िया काम संभाल राख्या, थमने जाण की भी जरूरत ना पड़ती। यो नाश उस दिन तै होण लाग्या है, जिस दिन तै तेरे ती जिम्मेदारी सौंपी सै। बाबू, के नाश हो गया, के बोलण लाग रहे तुम? सारा काम दाम तो चाल रहा है, और मानूं मैं घाटा मुनाफा तो चालता रहे कंपनी में। इब की बार इतने ऑर्डर कोनी मिले जितने थम सोचो सो। ऑर्डर न्यू ना मिल्या करते, मेहनत करनी पड़े है, ऑर्डर पकड़ने पड़े सै। रूल होया करे, इकोनॉमिक्स पढ़ रखी है तने तो। अरे क्वालिटी, क्वांटिटी, सारी चीजां का बेरा होना चाहिए तने। 40-40% इतना घाटा होया करे सालाना टर्नओवर में। बाबू, इब की बार बेरा क्यों ना मिले इतने ऑर्डर? जो मार्केटिंग खातर छोरा रख रखा था ना, उसका बाबू एक्सपायर हो गया, तो उसने महीना भर की छुट्टी ले रखी थी। ये मार्केटिंग नहीं होगी तो ऑर्डर कम मिलेंगे, थमने बेरा इस बात का तो। मेरे आगे बहाने मत बनावे, या दुनिया देख राखी सै मन्ने। अपनी जनानी की मेकअप किट में तै बाहर लिकड़्या, काम पे ध्यान दे ले, समझ गया ना? न्यू घाटा खाए गए ना, एक दिन ही काम ना मूधा मार देगा। के फर्ज सै तेरा फेर? बाबू, कड़े बिजनेस की बात है, अर कड़े एकदम घर ना आगे थम। अरे, तू घर में बड़ रहा है, घर तै बाहर लिकड़ेगा कदे? इन लुगाई पताइयां की बातां में क्यों ध्यान दिया करे तू? अर काम क्यों ना कर लेने दिया करे इस बुढ़िया ने तू? तेरी माँ, उसकी उम्र सै या काम करण की, अर या छोटली है, या नौकरानी आ रही है क्या इस घर में? बाबू, काम तो सारा ही करे है, सारा नहीं, थोड़ा घणा तो करे ही सै, पर ये थारे जो कान भरे जा रहे हैं, ये गलत सै। बेरा नहीं इस घर में के चाल है, सारे कानां के कच्चे होंदे जा हैं। Our new बताओ, थारे आगे सुबेरे तैयार होके जाऊँ अर सांझ नै आके घर नै बड़ूं सूं। मैं कोई घर नै थोड़ी रहूं सूं, मेरा भी तो ध्यान है फैक्ट्री की तरफ। जाणूं हूँ कितना ध्यान दे रहा है तू। अर मेरे कान कोन्या भर राखे किसे ने, कै तो तेरे भर राखे सै, अर कै तू आज मेरे भरण आया सै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो, मैं क्यां नै थारे कान भरूंगा? मैं तो अपना काम सिर आया था, अर काम सिर थारे धोरे बैठ्या करूँ, पर थारे धोरे बेरा नी किसी तो बात पाण लागी। पहले ढंग की बात बताया करते, कंपनी की बात बताया करते कि बेटा न्यू करया कर, न्यू करना है, इस तरह करेगा तो मुनाफा होगा, न्यू करेगा घाटा होगा। पर इब तो बस ये लुगाई आली बात थारे पे रहण लागी, वा काम ना करदी, वा काम करे सै, वे नहीं करदे, ये वो करे सै। के आ रहा बाबू, के बना दिया इस घर का? चिड़ियाघर बना रखा है। तू सब किमे मेरे सिर थोपण लाग रहा। अरे जोरू के गुलाम, सारी गलती तेरी सै या तेरी बीरबानी सै? या बहू, अरे अपणी बाहण सै, उसने भी इतनी जली कटी कहण लाग रही, जबकि वा साबत दन नौकरानियां की तरियां आड़े काम करे जा सै। अरे अपने देवर ने, ई गोलू ने, अरे पहले इसके ऊपर कहर की बिजली तोड़ राखी है राम जी ने, इसके पायां में लाचारी आ रही सै। ना तो जवान बालक कुर्सी के ऊपर बैठ के कौन राजी हो रहा कदे? अब उसकी जगह अपने आप ने बैठा के देख। बाबू, मन्ने कदे इसी न्यू ना सोची कि मेरा भाई न्यू है, कि मेरा भाई कमांदा कोनी। ठीक सै यार, जो थमने अच्छा लागे ना वो मान लो। अर इसमें चेक भी धरे, उन पर साइन कर दो, मैं उनने फिर विड्रॉल करवा ल्याऊँ। साइन तो मैं कर दूंगा, पर समझा दिए इस बहू ने। ठीक है भाई। हाँ, छोरे ती किमे कहण की जरूरत नहीं सै, तेरे ते तो घणा लायक सै आज के दिन। भगवान ने यो दिन दिखा दिया उस ती, नहीं तो आज के दिन तेरी जगह वो बैठा होता। मजबूरी में तेरे ती काम सौंपना पड़ रहा सै, नुकसान में साझा। ए बेटा, थोड़ा आराम आराम तै चला ले, मेरे तो दांत भी नकली सै, कदे थोबड़ा थाबड़ा फूट जा पड़की ना। ए ताई, आराम ते तो चलाण लाग रहा हूँ, इस तै आराम तै के चलाऊँ? ए बेटा, मैं तो न्यू कहूँ तेरा भला हो, ब्याणी तै बिठा ल्या। इसा गाम सै यो, इसमें कोई साधन भी कोन्या। ताई, गर्मी कितनी पड़े, देख, मखा बुढ़ापा में के पैदल पैदल जांदी तू, मन्ने बिठा ली। ए बेटा। मेरा के जा था, मन्ने सीधा निकलना था, मैं छाडा छोड़ के निकल जाऊंगा। ये अच्छे माँ बापा के संस्कार होया करे बेटा, बूढ़ा बुजुर्ग की सेवा हर एक कोई कोन्या करदा। दे ताई, बस, नी चली जागी ना? हाँ बेटा, चली जाऊंगी। देखां, किसे पर फोन फान करवाऊंगी। उतर जा। आ जाएगा तो ठीक सै। ले ताई। बेटियां का घरां आणा भी बेटा के आसान काम सै, निरा डंगा लेके चालना पड़े सै। सही ताई, दुखी हो रही है तू तो, हैं? के करूं बेटा, ले बेटा, ठीक सै। ठीक है। जा। ताई। ठीक है ताई। अच्छा बेटा, खुश रह। अरे फुक्कर हो गया यो झोला, गुरड़िया तो करदा यो, पाई पाई चाल्या करदा, आज को चालदा ना। ओहो, हे बेटा, ठीक टाइम पे आ गया। राम राम माँ। हाँ, राम राम बेटा, राम राम। जमा ठीक टाइम पे आ गया, दुखी हो रही थी। मैं तो न्यू कहता, मैं उड़े ब्याणी लेण आऊँ था, थम आड़े आगे। हे बेटा, एक स्कूटी आला छोरा आवा था। अच्छा। उसने बिठा ली, मैं तो न्याल होगी, टाबर भला था। अच्छा, अच्छा। ना, बैठा ल्याऊँ सन, क्यों साधन सुधन मिला कोनी, तो बालक बैठा ल्याऊँ गाम की लुगाई पताइयां ने। हाँ, न्यू बोल्या, बोल्या, बूढ़ी लुगाई सै, कड़े दुखी होवेगी साधन में। बैठ जाओ। चल बेटा, हांडना के आसान काम सै, फिर मखा ले मिल आऊं छोरियां तै। ना, जी ना, करा था। घर सै थारा, आया करो। बेटी भी बाट देखी जा सै, कोई और आणिया हो तो बेटा क्या ना ध्याड़े भुगतूं। हाय। हाँ भाई। राम राम चौधरण, राम राम। ठीक सो ना? हाँ, कोई बढ़िया। दिक्कत तो नहीं हुई आंती आणा? ना, ना, के दिक्कत होती? ए, वा स्कूटरी सी थी, उस पर बैठ के आगी गाम ताई। अच्छा। और फिर मिल गया मन्ने बटेऊ, बैठा लिया गाड़ी में। सही है, चलो बढ़िया है, मैं बुला दूँ हूँ तेरी छोरियां ने। हाँ, हाँ, बैठ जा। बुला दे। मैं भीतर धर दूँ। हाँ, सामान ने धर दे बेटा। देखा ना माँ, दो दो बैग ले रही है। बता, इतना सामान क्यां के ले आया करे तू? चौधरण, किसी बात करे सै, बेटियां के घर ना आवे, और माँ खाली भी आया करे के कोई? बस घणा कोन्या, खाण पीण का ले आई सूं, एक सूट थारा ले आई सूं, अर छोरियां की ले आई सूं साड़ी सूट। हाँ, हाँ, इस बात का तो मन्ने ज्ञान सै अक बेटी के घरां कोई खाली ना आवे, चाहे किसे का देहलियां ते ही भरया रहो और चाहे किसे का किम्मे भी ना हो। पर चौधरण, एक बात सै, तू आवे ना जब मन्ने अच्छा बहुत लाग्या करे। अच्छा, इब घणी बात ना करती, पहला तो तेरे ताईं भिजवाऊं सूं पाणी और फेर ल्याऊं सूं बना के स्पेशल अपने हाथां तै चा, और तू बतला तेरी बेटियां गेल्या। हाँ, ठीक सै। ए, या गई। शालू ए, ए काजल। हाँ। ए बेबे, थारी माँ आ रही है, बतला ल्यो, मैं इतना चाह बना ल्याऊं सूं, पाणी ले जाइए। और के? ठीक सै तू? मैं तो ठीक सूं। हाँ, राम राम बेटी। ठीक ठाक? हाँ, कति ठीक ठाक। मैं क्यूकर बिना बताए आगी तू? हाँ, ये मन्ने याद आई थारी। तम तो आओ कोन्या, माँ म्हारे पे घर कोन छूटे, घर कोन छूटे, पर माँ सूं कोन्या जी डट्या। तमने जमा ठीक करया माँ, मिलण आगी। न्यू हमने तो टेम ना लागे था उड़े आण का, अर थारी याद तो खूब आया करती। रहण दे तू माँ, इसका कोन्या कुछ याद आया करता, चंभो चाली सै। जिस दिन ते इस घर में आई है ना, मेरी गेल्या पैंच ला रही है कती। ना तो एक भी काम करके देती, मन्ने उल्टी इतनी बोले है जिसकी कोई हद नहीं। और नरी तो इसकी जबान चालण लागी माँ, मेरा तो एक कहे का काम ना करती। हमेशा उल्टी बोले माँ मन्ने। तै आड़े भी कोनी सुधरे के, हैं? माणस खाणी के ज्ञान करेगी? तै इस घर में न्यू गाडी थी अक इस छोरी की देखभाल करेगी, काम धंधा करेगी, अर इसके गैल तन्नै बैर बांधना चालू कर दिया। शर्म कोनी आंदी? और माँ, आजकल नू और करण लागी, मैं तेरी नौकरानी कोन्या, मैं क्यों काम करूँ तेरे आगे आगे? कर ले आप, तेरे धणी का तो करे सके है, या जबान मारे है मेरे आगे। फिर माँ, सारा दिन मन्नै ताने देवे है, और जितना काम बणै है ना, उसतै ज्यादा करूँ मैं। अपना आदमी की भी तो देखभाल करनी हो है, पर ना, इसका सबर संतोष कोन्या, इसने तो कमी काढ़नी है मेरे भीतर। और तेरे में अच्छाई भी के सै, हैं? के चाहो सै तू? या छोरी मर जा के? ब्याही तो नू थी अक ले भाई, सुथरे ढाल दोनों बाहण रहवेंगी, अर या इसने कोई दुख कोन्या माँ, कदे तू मेरे में बोल लिया कर। कम तै कम सासरे में तो मेरी मेर ले सके है ना। तन्नै दाऊं बेरा है, कौन काम करे है, कौन ना करता। तै तो उड़ै भी इसी न्याल करया कर, उड़ै भी तन्नै खून पी राख्या था, अर आड़ै भी। भाई। हाँ माँ। तू आड़ै खड़ी, क्यों तेरी माँ ती रोटी टुक्का किमे तो तैयारी कर दो करण। जा। ले, चाह पी, आराम तै बैठ। ले, अच्छा न्यू बता, शालू कै क्यां तै मारै थी? शालू कै ज्यां तै मारूं थी, या कदे तै काम की ना सै। अर देख चौधरण, थोड़ा ध्यान राखिए, इसमें चोरी चारी की भी आदत सै, अर फोन तै राखिए दूर। आगी समझ में? तड़कै नै पाट आगी ना, तो मन्नै ना कहिए, मेरा ही जी जाणै सै, मन्नै क्यूकर राखी थी उड़ै। तो चौधरण, बात बता एक, जब तन्नै बेरा था अक मेरी बेटी में 70 ऐब हैं, 70 खोट सैं, फिर म्हारे छोरे के क्यों फोड़े? तू बावली हो जाएगी चौधरण, यो भी मन्नै सोच समझ के फैसला लिया सै। क्यों? आड़ै काजल की दाब में या दबी रह जाएगी, अर ना तो सै नै या कित्ते भी ना बसावै, अर फिर तम रहे आड़ै। या बात तो तेरी ठीक सै। काजल म अर इसमें फर्क तो घणा ए सै। काजल फिर भी समझदार सै, हैं? अर या सै बावली ढैंड, इसनै ना अक्कल क्याहें की भी। बावली कोन्या, तेज बोल घणी, बहुत तेज सै या। या तेरे बेच की बेर खा जाएगी। बस ध्यान राखिए, कंट्रोल। कंट्रोल तो यो है, छोरे का सारा दिन आगे पाछा हांडी जा सै। इब छोरा भी तो अपाहिज हो रहा है। के ज्ञान सै इब गुल्लू का? इब तो न्यू सै, देख, ऑपरेशन होया पाछे बेरा पट्टैगा भाई, चालैगा कि ना चालैगा। इब तो उस कुर्सी पे बैठा रह है। इब डॉक्टर धोरै ले ही है आपां नै, वो के बोल्या के अटैचमेंट, अटैचमेंट कहवै थे, तो देखो कद होवैगा अर कद ना होवैगा। चल रे, हो जाएगा ठीक, मैं तो न्यू कहूँ सूं, बस ये दवाई पाणी देना, उस पर भी थोड़ा सा न्यू ध्यान राखियो, और घणी इसी के इस पर बात ना छोड़ दियो। किम्मे ना छोड़ती मैं किसे पर, इतना तो मैं भी करूँ सूं अपने बेटे का, मन्नै के भूंडा लागै है मेरा। अर देख, फर्क तो सै, काजल म अर इसमें घणा ए फर्क सै दिन रात का। आ जा, भीतर चल, आड़ै क्यों बैठी है, चल। ए बेबे। सुणै के? तो फोन पर न्यू कहण लाग रही थी, घर नै आओ, घर नै आओ, किमे बढ़िया ही बात बताऊंगी, खुशखबरी सै। बताओ भी की। खुशी तो सै ही, थमनै इस बात का तो बेरा ही है। आज मेरी माँ आ रही थी, आज सारे काम कर दिए, डांट पड़वाणी, थप्पड़ मरवाणे, बैठ के उसतै न्यू समझाणा कि उसकी औकात के है, छोटनी की। अच्छा, तो आज तन्नै उसकी सर्विस करा ही दी। सही है, कई दिन तै ही ठीक चालैगी। एक बात तो सै, माँ आया पाछै इसनै बढ़िया समार जा है, बढ़िया सुणा जा है, फिर या गज की ढाल सीधी रह है। गज की तरियां सीधा होणा तो देख्या जागा। एक बात और सुणी है मन्नै आज, खुशखबरी नै तो साइड में धर दे तू, दुख खबर पै आ जा। के बोलण लाग रही है? दुख खबर? इब के नया पहाड़ टूट गया इस घर में? पहाड़ टूट्या ना है, टूटैगा। मतलब? मन्नै माँ बाबू बात करते सुणे थे, छोटने का ऑपरेशन करवाण की कहवै है बाबू। अर तन्नै तो बेरा ए है, बाबू तो शुरुआत तै एक तरफा उसके कहना है, उसनै तो कदे बड़ना छोरा अक बहू अक कदे को जाणे कोन्या कौन है अर कौन कोन्या। जितनी जमा पूंजी सै ना, उकी दोनों टांगड़ियां में लाग जाएगी। न्यू देख लिए के करेगा फिर। अर उसके बाद तो या धरी जा ना ठाई जा। इब्बे इसका बोल इतना पाटै है, फिर तो शालू किसे नै मानै ही कोन्या माणस। अर माँ का तो तन्नै बेरा है, जित बैठ जाएगी, वो की हो जाएगी। वो तो बिना तली का लोटा है, न्यू गुरड़ता हांडे जा है। घर में एक के वोट सै, वा न्यू न चली जाएगी, उनका पलड़ा भारी, अर हांडिए फिर भीख मांगता गलियां में। इसे दिन की तो बाट देखण लाग रहा था मैं कि यो दिन कद आवै अर यो काम होवै। बावला हो गया तू, तेरे तेरे दिमाग के स्क्रू पेंच ढीले हो गए, ठीक? ल्या द्यूं पेचकस, कस ले इन्ने। फिर तो प्रॉपर्टी भी आधी आधी बटेगी। इब तो नू था अक अपाहिज सै, के करेगा, के बेरा पटेगा, सारी प्रॉपर्टी अपने नाम करवाते, सारे रुपये अपने नाम करवाते। अरे इब देखिए तू, लेकर ना वा दो रपल्ली, अर ठा कै पूंजड़ा रो लिया आगे, किमे नी हाथ काबू आवै तेरे। स्याणी, कई दिन तै प्लान चाल रहा मेरा यो। जे इसके ऑपरेशन में रपी लागेंगे तो वो इसके हिस्से के लागेंगे, ना कि सारे के सीर के। अर इसका हिस्सा इसका लाग्या पाछे यो अपना अर हिस्सा अपना अपना। या बात तो ठीक कहो, पर होवेगी क्यूकर या चीज? क्योंकि बाबू का तो थमने बेरा ही है, वो तो भुकाऊ पूत है। एक बार भुका लिया ना उसने, तो भुका ही लिया, म्हारे कहणे ना बोले फिर वो। आपां ने बुलवाणा क्यां खातर है अपणे कानी? आपां ने तो बस बोलणा है अर उनके कान खोलणे हैं कि यो हिस्सा ही म्हारा रह गया, जो था इसका, वो इसका थमने ला दिया। सारी उम्र मैं कमा के ना लगाऊं इसके। बस तो फिर पट भी मेरी और चट भी तेरी। टेंशन ना ले, खेल तो मन्ने यो कई दिन तक रच राख्या सै। रुक्का मार, चा बना ले। अरे रुक्का मैं मारूं, तैं मारेगी? तू मार, तेरी आवाज भारी है फिर भी। बे चा ले आइयो रे दो कप। मैनेजर साहब, मैं देख लूंगा उस चीज ने। आप सिर्फ अपने काम पे ध्यान दो। मैं समझ गया हूँ मन्ने करणा के है। या मेरी थोड़ी ही ढील दी ओड़ है जो मन्ने सेध रही है, ये इसने मैं सुधारूंगा। हाँ, वे चेक पहुंच गए होंगे आपके धोरे, मैंने साइन करके भेजे थे। हाँ, ठीक है, अच्छा, राम राम। श्याणा। हाँ। एक बात का बेरा है? के हो गया? अपणा छोरा तो कति डुबो दिया आपां ने। इब कुण से ने के कह दी? के हो गया इब? अरे छोरा ने तो कोई से ने किमे ना कही। मैं तो न्यू कहूँ सूं, छोटे छोरे कै या बहू ल्या कै गलती कर दी। क्यों, के कमी सै? अच्छा, तड़के उठे, सांझ ती दगड़ दगड़ घर का सारा काम करण लाग रही, छोरे की दवाई सै, छोरा सै, इसने संभालण लाग रही, और तने के चाहिए इस माँ के? अरे मैं भाई तो बात कह रही हूँ, खुद उसकी माँ इसकी कटती करण लाग रही। न्यू कहवै, या तो पाछे ने भी इसी थी, चोर है। समधण, अपणा सब क्यां का ध्यान राखियो, कदे किमे चोरी हो जा अर मेरा नाम ला द्यो। अर एक बात और कही, ओ के फोन, बोले फोन ना दे दियो, ना तो इसी ये है, पां भी ठा जाएगी। किसे गेल्या बतला के ना कदे थारे छोरे ने मरवा दे। इसी बात कोई माँ कह्या करे, या सै इसी। मेरे समझ में आगी कहानी के है। आगी ना? मेरे भी न्यू समझ में आगी। अक इसने है ना, इब्बे घर तै काढ देवां श्याणा, रुक जा। कदे आ छोरे ने मार देवा। डट जा, घणा अब्बल दिमाग ना चलाया कर तू। अरे उसकी माँ कहवै है। अरे माँ कहवै है, तने न्यू बेरा है वा कहवै क्यों सै? मैं जाणू सूं। तू इस बडली बहू में खोट काढे थी ना? काढे थी कि नहीं काढे थी? हाँ तो सै या खोटल। कदे तू इसमें काढे है, कदे उसमें काढे है। मैं बताऊंगा तने सारी बात, सारी फिल्म क्लियर हो रही सै मेरे। असल में खोटी या बडली सै। अर जाण गया मैं, या गंगा किस गंगोत्री ते लिकड़ रही सै। ये दोनों माँ बेटी, ये छोटली बहू ने धमकाए खुरकाए जा सै। क्यों? तेरे याद आई, म्हारे छोटले खातर उसने अपनी बड्डी छोरी बहन का क्यों दबाव गेरा था? क्यां तै? ताकि उसकी खुद की बेटी म्हारे घर में राजी रहे, उसकी पलदारी करण नै या एक घर में आ जाए दोनों कट्ठी, नौकरानी की तरियां उसका आगे पाछे लागी रहे, और उसका कदे इस घर में पंजा ना जम जाए, ज्यां तो उसकी माँ के तेरे कान भरण लाग रही सै। रुक जा, तने एक कबर में इतनी बात बता दी, मेरे कोई सी भी पल्ले नहीं पड़ी। मेरी बात सुन, चाहे वा मेरे इस छोरे का ही हो, चाहे वा मेरे उस छोरे का ही हो, तो आ तो दोनों कट्ठी रही हैं। अरे संदीप का तो देख ले, मारता कोन्या। अरे ना, ध्यान तै सुन, म्हारा संदीप सै, कमाओ धमाओ सै, पढ़्या लिख्या सै, चारों हाथ पायां चौकस सै, तो अगली ने अपनी छोटी छोरी म्हारे बड्डे छोरे के ब्याह दी, अर अपनी बड्डी छोरी ब्याह दी म्हारे छोटले छोरे के, जो बेचारा शरीर तै लाचार सै, किमे कर नहीं पावेगी, दबी रहेगी, नौकरानी की तरियां काम करे जागी, मेरी छोरी की टहल टकोरी करे जागी। आगी बात समझ में? हाँ, सही कह है, मेरे इब समझ में आई या बात। ना तो एक बात बता, जब उसने दोनों बेटी मेरे घर में ब्याहनी थी, तो बड्डी छोरी नै बड्डे कै ब्याहती, छोटे नै छोटे कै ब्याहती, न्यू होणा चाहिए था। उसने सारा उलट पुलट काम कर राख्या है। अर फिर भी एक बात बताऊं, अर वा ना मेर भी अपणी छोटी छोरी की लेवै थी, वो बड्डी छोरी कै तो उसने मारे हैं। हाँ, समझ गई ना, या कहाणी सै। उस टाइम पे तो कोई बात ना, हम इनकी फंटोइयां का शिकार हो गए, लेकिन ईब तो संभल के रह सकै तू, ईब बच के रह सकै सै ना। इनकी कोई सी की भी बातां में आवण की जरूरत नहीं है। दोनों माँ बेटी एक नंबर सै हैं। अपणी बहू के ऊपर ध्यान दिया कर, कदे वा इसनै खुरकावै धमकावै। अर म्हारी या छोटली बहू कदे किमे गलत ना सोच जा। अरे या ना हो तो इस घर में बांस उठ जा, काम कौन करै इस घर का? लक्ष्मी सै या। जा तक कहूँ, दिमाग अपणा घाट चलाया कर, अर मेरे दिमाग तो चालेगी। दिमाग तो मेरा चालता है तो कोन्या, यो ही तो रोला हो रहा है घर का ना, मेरा न्यू इसी तिसी करी मेरी। कोई बात ना, ईब समझ जाइए बस। ईब मैं समझ गई, ईब मन्नै न्यू बेरा है। ओड़ै कड़ै जाएगी, आड़ै निमटा ले एक आधा काम, मैं भी एक बार जाके आऊं बारणे नै। तो वो गां नै खोल ल्याऊं एक बार भीतर। ठीक। देवा, देवा आकड़ण लाग री। चलो ठीक। इतना भी खराब कोन्या। आ जाएगी। इतना क्यों बोल्या करै, जब आण लाग री। तो घाम में खड़े सां। वो गिलास भी घाल ल्याई अर वो चम्मच भी घाल ल्याई, और किमे लेणा है के? ना। के बेटा, इब न्यू है, उड़ै हॉस्पिटल में किमे मिलै ना मिलै, ऑपरेशन करवा पाछै अपणा कासण तो चाहिए। सारी चीज मिल जा है, मोल है, डिस्पोजेबल दुनिया भर की चीज। अर बेटी, इस भाई के कागज पत्र गाड़ी में धर दिए थे ना? हाँ, धर दिए बाबू। सारे ले लिए संभाल के, कदे फिर भाजणा पड़ै। ए, सारे ले लिए माँ, ना चिंता करै इतनी। ठीक सै, भगवान की दया तै आज हो जाएगा तेरा ऑपरेशन। हाँ। अर मेरा बेटा दाऊ चालन। रुक जाओ, रुक जाओ, कड़ जाओ हो? तन्नै कोन्या बेरा? तन्नै नहीं बेरा भाई, 15 तारीख सै आज, अर 15 तारीख नै के था, गुल्लू के ऑपरेशन की अपॉइंटमेंट डेट ले राखी थी मन्नै, परूथी डॉक्टर धोरै। मन्नै तो बेरा है आज इसका ऑपरेशन होणा, पर मेरी बात तो सुण जाओ पूरी। हाँ, तो आके दे देंगे बेटा तेरी बात का जवाब। ना, क्यों? पेट में दर्द हो जाएगा ना भाई के। हाँ भाई, बता दे तू भी, के कहणा चाहवै सै? बात या सै तो, जै गुल्लू का ऑपरेशन कराओ हो, तो इसका उस फैक्ट्री में का कोई हिस्सा नहीं रहेगा, क्योंकि लगाण लाग रहे इसका खर्चा, पाछै सिर्फ वा मेरी रह जाएगी। या तो लाजमी है, दिखती ए बात है। या बात हमनै दोहराण की तो जरूरत सै ए कोन्या बाबू। अगर इनका इतना खर्चा लागै है, ऑपरेशन होगा दोनों भायां का, इतने लाख रुपये लागेंगे, तो फिर पाछै फैक्ट्री में तो हिस्सा कित मिलेगा? न्यू थोड़ी ना होया करै। अपणा ठीक होया पाछै का, खा लेगा अर कमा लेगा। अच्छा माँ, थम के सोच रहे हो? सीर में रह के नै हिस्सा लगवा द्योगे सारा, अर पाछै न्यारे होकै नै अपणा गचड़ गचड़ खाए जाओगे। बहू, डट जा। रुक जा बाबू, रुक जा। एक बार इन्नै बोल लेण दे। इनकी असली सच्चाई तो आज इनकी जुबान पै आई सै। हाँ भाई, किमे रह गया हो तो वो भी बता दे। रह रहा है। और अगर नू नहीं चाहते करना, तो नू कर दियो, जितने इसके ऑपरेशन में रुपये लागेंगे ना, नगद हमनै दे दियो, हम कुछ नहीं बोलां। अच्छा, दो हिस्से कर दियो। अपणे घर तै लेके आई थी बेटी, तो जो कुछ भी सै ना भाई, बात सुण ले, इस घर में खोरा खोरा भी मेरी कमाई का लाग रहा है, तन्नै किमे बाहर तै किमे लेके दिया सै? हाँ, तो इसने कौन सा लेके दिया है? अरे तो अरे इस घर में सै, भाई सै तेरा आखिर, इसके ऊपर तन्नै दया कोनी आंती के? इस घर में जन्म ले रखा है मन्नै, बराबर का हिस्सेदार हूँ, तो बराबर का हिस्सा लूंगा। तू इतना ज्यादा बोलै है, क्योंकि तू चारों हाथ पायां सलामत सै, पर भगवान की लाठी में आवाज नहीं होती सै। एक लाचार, मजबूर और मोहताज बालक की जिंदगी के ऊपर तन्नै इतनी बात कह दी, तन्नै शर्म कोनी आई? आखिर यो तेरा भाई सै। अर तेरा बाबू तो सांझ नै कहवै था या बात, पर मैं लड़ूं थी तेरे मारी। मखा ना, बड्डा बेटा इसा कद्दे भी नहीं कर सकता, क्योंकि इसनै तो सूझ ज्या है, इन्नै तो बेरा है, यो तो लिख्या पढ़्या है, अर मैं रही अनपढ़, मन्नै क्यां का ज्ञान कोन्या, मन्नै तो तू जुकर चाहवै न्यू कह सकै है, पर बेटा बदल तो गया तू। मन्नै ना बेरा, मेरे बारे में कौन के सोचै, कौन के नहीं, पर हमनै तुम्हारे बारे में सोचना पड़ेगा। नू तो देखो नै, अक के मांग लिया, ये तो फिल्मी फिल्मी डायलॉग बोलण लाग गे। हाँ। अब तो दिए सरेगा बाबू, नू कोन्या गोज में घाल लेण द्यां। बहू, इब कोई फायदा ना है थूक बिलोए का, जो होणा है ना, वो यो करेगा। अर तू गाबरू, तेरा फोन दिए, फोन काट के दे। अरे के फोन में करेगा, इब यो भी लेगा के इब? ले, ले, ले। ए, दे, दे, देखो ले। हाँ, वकील साहब, राम राम। बाहर होण लाग रही। एक बार बात करियो छोरे तै, संदीप तै। ले भाई, बतला ले, तसल्ली हो जाएगी तेरी। अर चाल बेटी, तावली लेके चाल भाई नै। गर्मी बहुत घणी सै। आराम तै। नू किस तरह? पाणी की बोतल ले आई। के हो गया? के कोनी होया, बाबू नै वसीयत बदलवा दी our new लिखवा राखी सै, इतने मैं जीऊं, इतने मेरी सारी प्रॉपर्टी, अर मेरे मरया पाछे गुल्लू की। मेरा हाथ में फुट्टी कौड़ी भी कोनी आवे। सही, डमडमा पीट ले इब खड़ा होकै नै। मेरे तै के बताण लाग रहा है? प्लानिंग कर रखी है, मन्नै तो एक महीने तै प्लानिंग कर रखी है। ले, पाणी फिर गया तेरी सारी प्लानिंग पे। मैं तन्नै कहूँ, जाकर उनके पां पकड़ ले, किमे कोनी, किमे हाथ पै लाता हो तो आ जाएगा, अर ना तो सारा उते जाएगा। अरे जाणा तो सै, वो तो मन्नै बेरा है, पर इब जब वसीयत बदलवाणी है ना, तो अपन नै बदलना पड़ेगा। पहले तो चाल हॉस्पिटल में उनकी सेवा पाणी करांगे, अर पाछे घर नै आके दगड़ दगड़ काम करण लाग जाइए। कदी महाराणी बण जा अर उसनै नौकराणी समझे। खेल बदल लिया सै। चाल, बस ए पकड़ के जाणा पड़ेगा।